सोब मोराल विश्वासी मन के यादगारी दिवस नवंबर महीना के 2 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 11 वचन संख्या 17 से 27। बेथनिया पहुंचल से यीशु के पता लगला कि लाजरुस 4 दिन से कब्र में आहे। बेथनिया जेरूसलम से करीब 2 माइल दूर में रहे से लगेन भाई के मरण से ढेर यहूदी मन मार्था और मरियम के दिलासा देवे आई रहाई। जैसने है मार्था ये सुनल कि यीशु आवात हैं तैसने है वो के भेंट करे लगे निकलक। मरियम घर में है बैठले रहलक। मार्था यीशु के कहला, ये प्रभु अगर अवरे रही रहती तो मोर भाई नी मोर रहतक। और मोई जानन कि रौरे एखनो ईश्वर से जे कोनो मांगा ईश्वर रौरे के सेके देवी। यीशु उके कहलाइन, तोर भाई जीव उठी। मार्था जवाब देलक, मोई जानन कि आखिरी दिन के जीव उठान में वो जीव उठी। यीशु कहलाइन, जीव उठान और जीवन मोई है कौन, जे मोर ऊपरे विश्वास करेल से अगर मोरियो जाई क्यों ले जीते रही, और जे मोर ऊपरे विश्वास कर के जियल से कहियो नी मोरी। का तो ये बातों पर विश्वास करिसला? वो जवाब दिला, हाँ प्रभु, मोय पुख्ता विश्वास करोन कि रावरे वो ख्रिस्त ईश्वर के बेटा है कि जे दुनिया में अवैया रहाएं। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रिस्त की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमय SVD। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे कलीसिया के सोब मोराल विश्वासी मन के याद करके वो मन लगिन विनती करेल, वो मन लगिन विनती करेक और मिस्सा बलिदान चढ़ाए के 3 ठो मतलब आहे। पहला, वो मन के आत्मिक शुद्धिकरण लगिन। अगर वो मन ईश्वर ठिन पहुँचे नी पाई रहाए होले हमर विनती वो मन लगिन पाप से शुद्ध होए और संपूर्ण मुक्ति पावे के साधन बनेल। दूसरा मतलब, मोरल विश्वासी मन संगे हमर अटूट संबंध प्रकट करेक लगिन आज के विशेष दिन है के जे दिन हमरे स्नान लेगली से दिन हमरे कलीसिया रूपी परिवार में ढुईक के सो विश्वासी मन संगे आत्मिक रिश्ता जोड़ रही। वो दिन हमरे पूरा दुनिया में फैलाल कलीसिया रूपी बड़का परिवार के सदस्य बन के आत्मिक रूप से सब विश्वासी मन संगे भाई बहन के रिश्ता जोड़ रही। वो रिश्ता मरण से हो नहीं टूटेल। मोरल विश्वासी मन मोर के शारीरिक रूप से हमर संगे नहीं रहले हो, आत्मिक तौर से वो मन हमर संगे आए। हमर विनती और मिस्सा बलिदान द्वारा हमरे हमर विश्वास के प्रकट करे खोजिल की हमरे जिया चाहे मोरा ख्रिस्त में एक परिवार है कि हमरे मोरल विश्वासी मन के मरण दिन वो मन लगिन सहित कैंद कैंद के वो मन के ये दुनिया से विदा दे रही। आज हमरे देखे खोजिल कि हमरे एखन तक वो मन के नी भुलाही और वो मन संगे कहियो नी टूटे के प्रेम बंधन में बंधालाही। सेकर से आज हमरे अपन मोराल विश्वासी पुरखा मन, आयो आबा मन, भाई बहन मन, छुआ मन, रिश्तेदार मन और कलीसिया के सब मोराल भाई बहन मन प्रति हमार बेटुटाल प्रेम संबंध के विनती प्रार्थना और मिस्सा बलिदान द्वारा। प्रकट करिल। काइल सब संत मन के परब दिन हमरे मन जे विश्वासी मन मोर के स्वर्ग जाहाय वो मन के याद करली और आइज जे मन स्वर्ग पहुँचे नहीं पाई हाय से मन के याद करीला। जे मन स्वर्ग पहुँच जाए से मन माने सब संत मन हमार लगिन विनती प्रार्थना करें और जे मन स्वर्ग पहुँचे नहीं पाए हाय से मन के शुद्धिकरण लगिन हमरे विनती प्रार्थना करें। इकर मतलब हमार विश्वासी मन मोर जाहे होले भी वो मन संगे हमार रिश्ता विनती प्रार्थना और मिस्सा बलिदान द्वारा जारी रहेल, अनंत काल तक जारी रहेला। मरल विश्वासी मन लगिन विनती करे द्वारा हमरे प्रभु यीशु ख्रीस्त के जीव उठान में हमार विश्वास के प्रकट करीला। ख्रीस्त तो सबसे पहले मरल में से जी उठलाए और जे मन उकर ऊपर विश्वास करके मरेन से मन के अपन जी उठान के महिमा में भागीदार बनाए के आश्वासन दे हाय, करार कई हाय, प्रतिज्ञा कई हाय। हमरे अपन स्नान बेरा पाप लगिन मोर के यानी पाप नष्ट करके ख्रीस्त संगे एक नया जीवन यानी पवित्र जीवन धैर्य के जीव उठ रही। वो रहे हमार लगिन जीव उठान के पहला अनुभव। आइज के पूजन विधि हमरे के यही करवायल कि हमरे एक दिन जब ये दुनिया से विदा लेगा तब यीशु के जीव उठान में पूरी भागी होवा। ये हुई हमार लगिन जीव उठान के आखिरी अनुभव। से समय हमरे ख्रीस्त के अनंत महिमा में भागीदार होए के आस पाइंडा देखते रहिला। आज के सुसमाचार पाठ में जे लेखे प्रभु यीशु अपन मित्र लाजरुस के मरण बेरा उकर बहिन मार्था के पूछलाए से लेके हमरे हरेक जन के पूछेन का तोय ई बात ऊपर विश्वास करिसला कि मोहे जीव उठान और जीवन हेको। जे मोर ऊपर विश्वास करेल से अगर मोरियो जाई क्यों ले वो जीते रही। आज के सुसमाचार अध्याय 11 वचन संख्या 25 से 26। जे मार्था लेके हमरे हो प्रभु यीशु ख्रीस्त हैं हमार जीव उठान और जीवन हेकाय कही के विश्वास कारील, कारण कि वो हमरे के अनंत मरण से मुक्ति कर के ओकर अनंत जीवन में भागीदार होए के पूरा आसरा देवेन और ओके निश्चय पूरा करबे करबाएं। अनंत मरण कहले मोरे के पाचे ईश्वर से अनंत काल तक जुदा होए बुझायल। ईसन भयानक अवस्था से भयानक खतरा से यीशु हमरे के उद्धार करके अपन महिमा में भागीदार बनाए केर आसरा दे हाय। ये आसरा हमार लगिन सोना केर चंदवा गोल्ड मेडल लेखे है के जेके पावे के आसरा धैर्य के हमरे खिलाड़ी मन लेके जीवन के दौड़ के रोज दिन दौड़िल। ई खेल कूद में पहला पुरस्कार पावे के लगिन हमरे के बड़ा जोर से कसरत करे पड़े, यानी रोज दिन स्वार्थ ऊपर जीतेक और पवित्रता के जीवन जियक लगिन कसरत करे चाहिए। जेनियर खिलाड़ी मन पहला पुरस्कार पावे के लगिन रोज रोज कसरत करें, एक्सरसाइज करें का अनंत जीवन के आसरा हमरे के दुनिया के अनेक माया मोह के बीच रहले हों बेस और पवित्र जीवन जियक लगिन मादाइत करेल की का ही विश्वास हमरे के बेस विश्वासी जीवन जियक बुराई संगे अच्छा लड़ाई लड़ेक और जीवन के खेल कूद में अनंत जीवन के पुरस्कार के मन में रख के पूरा लगन से कूदेक उत्साहित करेल की। रौरे कहाँ लगिन कुदा थी, कैसन कुदा थी। और केकर लगिन कुदाथी? जे आदमी ख्रीस्त के जीवठान और जीवन कह के स्वीकार करे से स्वार्थी और बेआसरा के जीवन जियक नी पारी। जे नियर यीशु मार्था के पूछलाय, आज हमरे के हम पूछेन, जे मोर ऊपरे विश्वास करेल से अगर मरियो जाई क्यों वो जीते रही, और जे मोर ऊपरे विश्वास करके जियल वो कहियो नी मोरी। माने जे आदमी अपन विश्वास अनुसार जियल से गो मोरेल होले हो, खाली शारीरिक रूप से मोरेल, आत्मिक रूप से कहियो नहीं मोरेल। वो ना खाली स्वर्ग में जीते रहेल, मगर हमरे हरेक जन के दिल के मंदिर में हो जीते रहेल। दूसरा रकम से बुझले और बुझाबो होले, जे आदमी शुद्ध प्रेम लगिन जियल और शुद्ध प्रेम में मोरेल, ओकर गतर एकला नाश होल, मगर ओकर प्रेम, ओकर सेवा, ओकर त्याग, ओकर उदारता कहियो मोरेक नहीं पारेल। वो गो हमार दिल में जीते रहेल। हमार मोरल आयो मन के प्यार हमार दिल में जीते है कि नहीं? सेकर से आइज हमरे ये बात के प्रकट करे खोजिल की अपन निज परिवार के आदमी मन, रिश्तेदार मन, मित्र मन और पड़ोसी मन, ये दुनिया में रहाई कन हमार लगीन जे सेवा कर लाएं, जे प्यार कर लाएं और जे त्याग कर लाएं, जे तकलीफ उठा लाएं, से के हमरे नी भुलाई और कहियो नी भुला। विशेष करके हमार आयो आबा मन, हमार आजा आजी नाना नानी मन, हमार भाई बहन मन, हमार चौवा मन अगर मोर जाहाएं, वो मन ये दुनिया में रहाई खान हमार लगिन जे कोनो कर लाएं, वो प्यार के हमरे कहियो भुलायक नहीं पारब। सेकर से जीसु जे कहलाएं, वो आदमी मरियो जाई होले भी जीते रहेला, उकर प्यार जीते रहेला, उकर गतर नाश होई होले भी उकर प्यार, उकर त्याग, उकर आदर, उकर उदारता, जे तकलीफ उठा लाई वो हमार दिल में हाले रहेल, जीते रहेल। शकर से हमार प्यारा आदमी मन जे मन मोर जहां हमार दिल में जीते हैं और वो मन हमार यादगारी में जीते रह पाएं, जब भी वो मन शारीरिक तौर से हमार संगे न खाएं। सेकर से हमार बिनती और मिस्सा वो मन के प्यार और सेवा के प्रति धन्यवाद के लिए एक महान चिन्ह है के मरल विश्वासी मन लगिन बिनती करेक और मिस्सा चढ़ाए द्वारा हमरे बताए खोजिल की हमरे उमन के प्रेम और सेवा के नी भुला ही और कहियो नहीं भुला। सेकर से आज एक यादगारी के दिन है के और प्रभु के उमन के मोरल विश्वासी मन के सेवा लगिन धन्यवाद प्रकट करे के दिन है के जे लेके मोय शुरू में कहलो ईगो आज के पूजन विधि के तीसरा मतलब है के विनती, हे प्रभु यीशु, तू ही पुनरुत्थान और जीवन है। हमारे मृत भाई बहनों को पुनर्जीवित और आलोकित कर दे। वे स्वर्गराज में तेरे मुखमंडल की ज्योति से सुशोभित रहें। मारे हुए विश्वासियों की आत्माएं परमेश्वर की दया से अनंत शांति में निवास करें। आमीन।